नहीं हो। जा झोला ला। लेवन भैया, ले। अरे मानी रुको, मोला बिदर के नेवता दिस हे, हाँ। मुर्गी दारू। मोर घर में जाथे त कतका अच्छा खवाथो कि तुम पियाथो। हाँ। अउ यहाँ आथो साले टमाटर के चटनी में खवाए मोला। अरे मैं नहीं, मैं एक जाते ओला ला। ओला। अरे मैं कुछ नहीं सुनों वो मोर सारी। गुड्डू, ए गुड्डू, आ तो बाबू, राशि ले आ। लागा जल्दी, देख बेटा, सब काम मा पके रहना चाहिए। देखत हस, ये किसानी ना 4 महीना के, मगर 12 महीना बैठ के खाथन। ये काम ला सीखना जरूरी हे तोला। हाँ ना? लेता हूँ। सिला, सिला, जल्दी। देख। बनिहार काबर करे हस गा? तो ये सब बनिहार होही तो हे गा, सब तैं अगर काम करते। कर लेबो रे भाई। का हे? यहाँ दू चार झन बुलाओ भाई। ये ले। हो जाएगा। देख तो सिल के चल, तहूँ सीख। ले ना, देखा हे। का हे, जरूरी हे गा हे, किसानी हे ना, बहुत अच्छा के हे। सिल ले जल्दी जल्दी सिल, चल, पानी बादर दिखत, मौसम ठीक नहीं हे। अंदर करे लागी धान मन ला घर भीतर। फेर सोसाइटी के अपन टोकन कट गे हे, लेगे बर हे। हाँ, हाँ। टाइम नहीं हे। आज के दिन के टोकन हे। देख, फोन कर तो राजू ला, ट्रैक्टर ला, ला के आही। ले ना अभी सिल ले, तेकर बाद जाबे तैं बलाए ला। अउ जादा होही संगे संग ले आबे, कत्था ट्रैक्टर में डार देबो। मिल जाए ट्रैक्टर ह ता। हेलो। हाँ, हेलो। हाँ दीदी। हाँ सिमी, बता। कैसे हो आप लोग? बढ़िया, तुम कैसे? हम लोग भी बहुत अच्छे हैं। आप लोग का ना बहुत याद आ रहा है मेरे को, पता है? एक दिन आना सिमी। कहाँ दीदी, देखो तो बोलती हूँ तो लेके जाते नहीं है। अभी बोलती हूँ। हाँ, मैं अभी बोल के देखती हूँ फिर। हाँ ठीक है, मैं अभी बात करती हूँ, ठीक है? ठीक है, ठीक है। सुनो तो। का होगे जी? बाबू तोर बहुरिया बला। ले ना, जा ना, का बर हे त जा ना गा, जा। सिल के रख दे अउ जा, जल्दी आबे। हाँ, हाँ। का बात हे, बने खुश नजर आत हस जी। अरे आज मैं बहुत ज्यादा खुश हूँ। अच्छा, इससे मतलब बने तो एकदम आज का होगे वो? अरे मेरी दीदी का फोन आया था, पता है? अच्छा। हम लोग को बुलाई है, तो क्या आप मेरे को लेके चलोगे? साढ़ू यहाँ जाना है का? हाँ, मेरी दीदी के घर। चलो। अरे अभी खेती खार के दिन हे रे, वही देखा था अभी। ओती बाबू कच्चा जंगा हे यार, तहूँ हाँ। प्लीज, चलो ना। बोल रही हूँ ना, चलो। ठीक हे, जाबो, जाबो, लेकिन मैं तोला बताहूँ जाना कब। ना यार, चलो, अभी चलो। अरे अभी देखा तो खेत में मौसम ला देख तो जीते हैं। नहीं, अभी चलो, मतलब चलो। का बताओं, ऐसे साढ़ू तो खवाए पियाए में लेके जाओगे कि नहीं? एक काम कर, जाते हैं, जा तैयार हो जा जल्दी, जल्दी तैयार हो। हाँ, हाँ। लेके जाओगे? हाँ, हाँ। ओ यस, ठीक है, मैं जल्दी रेडी। जीजा कहूँ मोर करा कहूँ लड़ाई झगड़ा करिस, त तैं सोच लेगा। अरे नहीं करेंगे भाई, आप लड़ते हो, वो नहीं लड़ते। वही जा जल्दी। मेरे जीजू ना बहुत स्वीट है, समझे? हाँ। हाँ, नहीं तो, हाँ, तुम रेडी, मैं हाँ, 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 जाना है। साढ़ू यहाँ जाना है। एहू बाई मन के बहुत चोचला हे गा। साइकिलो म अब धान पान के भी संझा ले आ जाहूँ, लेकिन ना, अब ये का करत हे भाई, देखत हे, तैयार वही होत हे। ले बेटा। अरे चल ना जी, जल्दी नहीं जाना हे, तोर दीदी यहाँ यार, घरो ती गारी खवाही, ओहू ती गारी खवाही, कैसे आदमी हे भाई? हे प्रभु, काकर पाला परा दे मोला। ए, सुनथा जी। अरे, आ रही हूँ ना। हल्ला कर रहे हो, चिल्ला रहे हो मेरे को कब से? भाई, टाइम होता है लड़की लोग को ना रेडी होने में टाइम लगता है। अपन दीदी घर जाए बता, चू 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 आहे धन माँ है। अरे, मेरे को जाना है ना भाई, लेकिन तुम चिल्लाओ मत मेरे को। हम लोग किस में जाएंगे जी? ये का हे? हवाई जहाज हे। ओ my God, हम लोग इस पे जाएंगे? अरे बही, खेती खार के दिन आत हे रे, अब तोर ददा ह चार ठा थोरे दे रिहिस हवय। तुम मेरे पापा को बीच में नहीं लाओ भाई, मैं साइकिल में नहीं जाऊंगी। ठीक हे, तोर बाप ह दे रिहिस ओला, मोर बाप ह धर के लेगे जी मंडी। अब ओकर बाप के हवय, ओही में जाबो। मैं नहीं जाऊंगी साइकिल में। तोर माने रे भैया, अपन दीदी घर जाए बताए लुलुलवा हे, हम तो अपन घरे में रहिबो रे भैया, दारू कुकरा जउन खाना हे घरे में खा लेबो। उहें नहीं जा, ले तो नहीं जास त फेर। जा। नहीं, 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 जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जाबे ना? हाँ। हाँ, चल बैठ तो। एहू बाई मन के ना 14 ठन नखरा हे वो। चल बैठ। गिराना नहीं मेरे को। जांगर हुंडा रे बही हा। अजी। हाँ। एकदम बोले नहीं हो, लुका, हाँ, तब ले पहुंच जाते हैं। ए जी, सुना ना। हाँ। हमर बहिनी मन अवइया हे, तुम्हार साढ़ू मन। त फोन लगा के एक बार देखता हे। अरे, तोर बहिनी आई, मैं का करों मैं? त पहले फोन करके पूछ लेवा ना, वो का चिल्लात हवा नहीं है। का जिद हो जाथे करके, बहुत महान आदमी तोर बहिनी मन। महान अपन बा, सबे महान रथे। अरे रहे दे ना वो। जा, मैं लेके आत मोबाइल पूरा ना। अरे। फोन लगा के देखे ना एक बार, हैं? अरे भाई के रहे दे ना वो भाई। भैया ना, एक बार मोबाइल लेके आ। ए साले डौकी मन के ना इसनेच परेशानी मोला नहीं सहायता करेगा साले पूरे हेलो, माई के। ले फोन लगावा। सिम्मी होतका धू ले आके लेवा ना। अरे ओमन आही तो फिर अभी खर्चा बोड़ी दारू मुर्गा होती पूरा। अरे नहीं, पैसा कौड़ी तक नहीं है ना। लेवन पहले फोन लगावा ना, कहाँ है? दिन भर सुरता आत हवे मोर बहिनी, कतका दिन में आत हवे। तो जा भाई के जा, उहे चल देते हैं। लेवा तू भाई फोन लगावा। चला लगावा, लगावा जल्दी। लगा के का बता। अरे रुक ना, लगाए देबे। हाँ, लेवा, लेवा, लेवा। अतका खुशी नहीं होगा साले ला पूरा। खुशी नहीं रहूं। अरे रुक ना, चुप ना दादा। हाँ, लेवा। हेलो। ताकत, ताकत। कवरेज क्षेत्र से बाहर का है। ए, दे लेवा। बढ़िया लगावा ना। अरे लगात हो तो। वो तो मन के पर लगावा ना, तब फिर ओकर मन नहीं लगे। नंबर जाना था? जा, तो कैसे नहीं जानते? चुप, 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 एकदम चुप। गइस, गइस, गइस। ये। हाँ, साढ़ू। ए, सारी उठा दिस रे। ए, देवन मोला गोठियात, लेवन, देवन, थोकन देवन। ले। हेलो, सिमी। हाँ दीदी। कहाँ पहुँचे सिमी? बस हम लोग रास्ते में हैं, पहुँचने वाले हैं। हाँ, ले ठीक है, बढ़िया ही है ना? हाँ, हाँ। के तोर जीजा ल भेजों का? हाँ, हाँ, नहीं, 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 कोई जरूरत नहीं, हम लोग आ जाएंगे। पैदल आथा कि कुछ गाड़ी उड़ी में आथा? अब आप लोग के घर का रास्ता तो बहुत खराब है। ले तोर जीजा ल लंग भेजत हों, मत आबे रे। रुक, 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 मैं साढ़ू नंग बात करे दे, रुक, 2 मिनट रुक। अरे रुक ना, ते अपन बहिनी नंग हालो। ढंग से गोठिया नहीं देता, आवा नहीं है। ले जल्दी गोठियावा। हेलो। ओ साढ़ू ला दे तो थोड़ा फोन। मत देबे सिमी, दारू महक बात करही। अरे चुप ना बा। भारी गोठ। थोड़ा साढ़ू ला दे तो। क्यों? आ दे ना जी, थोड़ा बात कर ले तो। नहीं, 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 थोड़ा दे ना, थोड़ा, थोड़ा, थोड़ा दे देना, थोड़ा कन। नीलू जी। ए ले भला बन काका गोठियाही। कैसे मुड़ ल धर के बैठे हस बाबू? अरे का दुख ला बताओं बाबू, मैं ना बहुत परेशान में होगा। मैं का दुख ला बताओं, एक तो पैसा कौड़ी तक नहीं है। हाँ। और ये मेहमान मन तक ना ऐसे समय में आथे गा। कौन मेहमान आथे गा? अरे मोर साढ़ू मन आथे गा। त तोर साढ़ू मन आथे त उन्नो बर कुछ कुछ लाए पर ही नहीं बाबू, पहुना हे गा, तभो काल में तो आथे। त उमन का कुछ जुगाड़ करे पर ही नहीं गा। ओही बात ला तो कहत हों बाबू पूरा गा। त अउ ना एक ठी ये बात हे बाबू, फिर का बात हे गा? मोला पैसा देते, अरे देह हाथ भारी पीड़ात हे, देखा तो अभी तीर का गला सांस के आवत हूँ, रबी फसल बहुत बेकार ले। त कतका बुता ला अकेला करे, तहूँ तो नहीं सकस घरे के बुती। एक काम कर ना बाबू। हाँ। मोर साढ़ू तक आथे। हाँ। महू बने दिन के बाद में हो जा, तो सोचा होगा कि आज बेचारा वो हमर सारी मन तक। हाँ। तैं काम कर बे। हाँ। उमन बर पौवा ले लाबे। हाँ। अउ कुकरी बना देथे। कुकरी? कुकरी। हाँ, बहुत बढ़िया, बहुत ठीक है ना? बढ़िया। हाँ। तब कुकरी साग हो गए। हाँ। अउ पौवा। हाँ। हैं? अउ ओकर नेवता बढ़ाई मार ले मोर बाबू, ओकर हाँ, कर दो मन भाई। अब भारी बढ़िया, लेकिन पैसा देबे तब तो बाबू। अब मोर नंग तो कुछु नहीं है रे। त नहीं रखे हस गा एको रुपया? मैं एक पैसा नहीं, सब ला तो तुमन ला धरात हँव मैं। हाँ, ये दे, एतका कन पैसा धरे, देख ना। ले गा। हाँ, त जात हँव लेके आहूँ। त तीन ठिन पौवा लाबे। तीन ठिन पौवा? हाँ। त अउ ना, हाँ। एक ठो देसी के कुकरी। देसी कुकरी? हाँ। त 500 देत हस रे बाबू, 500 में तो एक ठी कुकरी ह आही। ले ना गा, आ तो जाही गा। आ जाही। आ जाही, ले भाई जल्दी। आधा किलो के लाहूँ। हाँ, ले जल्दी, जल्दी जा गा। जात हँव। हाँ, हाँ, ले जल्दी जा। इधर आपन ला घर कति कर दे। हाँ। अजी, सुन तो। मैं ना बाबू ल देहूँ पैसा। हाँ। अउ दे जात कतका हूँ। दे? अरे कतको देहूँ यार, दे देहूँ, दे देहूँ। हाँ। अरे कतका दे, कतका दे देहूँ पैसा। हाँ। अब तुरंत तो जहाँ लाई तुरंत ना बना दे। हाँ। ठीक है, ले चल, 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 चल। बहुत लेट कर रहे हो। एतका जड़ संसार म तोर बाप ह तोर दीदी ल अइसनहे घर म दे हे, जे घर म रस्ता नइ हे, खेत लाए ल परत हे। धर रे किस्मत। चुप रहो। का भांग वांग पिए रिहिस का वो तोर बाप ह? मेरे को क्या पता, मेरे को ब्लेम मत करो। अब तोर ब्लेम स्लेम तोर अंग्रेजी ले तहीं टार, चल दरवाजा ल खोल। मैं और दरवाजा खोलूंगी? हाँ, ते साइकिल धर। मैं साइकिल पकड़ूंगी? हाँ, त ले त। दरवाजा खोल भाई चुपचाप। एक तो रोडो ह दिमाग खराब हो गे, रेंगा देना। ले भाई खोल ना यार। ओ, खोल रही हूँ मैं। कैसे आदमी है भाई? अगर मैं चुनाव जीत गे ना जी ये साल, हाँ, तो फिर यहाँ के रोड ह फिर अउ तहस नहस हो जाही। वाह। हाँ। और बर्बाद कर दोगे तो। ये काय वो? पहाड़ कस दिखथे ते हा? अरे, मेरे जीजू मेरे को एक बार ही बताए थे, इसको क्या बोलते हैं? अंग्रेजी टूरी अंग्रेजी च रहि गे। धान ए रे बही, धान के पैरा एला। एला बैला गरुआ मन ला खवाए बा। ले न खा ना वो। मैं तुमको गाय दिख रही हूँ? मैं तुमको काऊ दिख रही हूँ? गाय सही सीधा मोर बाई, ले खा ले। तुम ही खाओ लो उसको, तुम खाओ ना। मेरे को अरे बही, एकरे ले तो हमरो मन ला खाना मिलथे वो। अरे, इसको नहीं खाते हैं। तो किसको खाते हैं? इतना मेरे को पता है, ठीक है? ध्यान को खाते, सॉरी, धान को खाते हैं। धर रे तोर किस्मत, खाए नहीं जाने। खा के देख। छी। ले चल रेंग रे भाई। ये दे आगे, वो दे तोर दीदी बाहर आत का वो? मेरी दीदी। दीदी। ये सिम्मी। ये सिम्मी। बहुत अच्छी बात दादा, बहुत दिन में आए सो दादा। अरे दीदी, हाँ। मैं कितना मिस किया आपको, पता है? मैं फोन कर, मैं खुश हो गई, सिम्मी मन आत हे कहिके। ता, हाँ। ता? अउ चले हो? हाँ, मस्त। दादा। अउ मम्मा पापा सब बढ़िया हे घर में? हाँ, सब बढ़िया, एकदम मस्त। हाँ। आप लोग कैसे दीदी? हमहूँ बढ़िया हूँ। अरे, आप लोग कैसे घर को बनवाए हो दीदी? कैसे? देखो ना, हाँ। उधर का रास्ता कितना खराब है। वो सरपंची चुनाव बनाही, वो कहे कि सरपंची। भाई के ना वो। ए दे, अब दे मन ला का हो गए? चुप। हाँ, तो क्या बोल रही थी? चुनाव होही ना, चुनाव होही, हाँ। तब बनवाही सड़क ला, गाँव के मन कहत रहिस हे। अरे जीजू, कैसे हो? कैसे फोन में कैसे अच्छे से मेरे से बात नहीं किए? अरे करे तो हो वो। अब वो फॉर्मेलिटी निभाए जाने। हाँ। ए रो दे, तब बीच में मत टोके करो। चुप रहो, मेरी दीदी को मत चिढ़ाओ। आप मेरे को फॉर्मेलिटी समझते हो? देख ना। फॉर्मेलिटी देखो दीदी, होथे वो? वो दे बता दे। फॉर्मेलिटी मतलब होता है। अच्छा, ये बता भाई, के ती छोड़ हटा, हमर साढ़ू कहाँ हे? हाँ, वो तो दारू बउहा के बात करी, ओकरे पूछा थे। रुक। हाँ जीजू। भेंट लग लेवा। रुक, साइड। लेवा। का होगे भाई? का होगे भाई यार? त मोला कैसे अब तो सारे अपन दीदी ल देखे दौड़त दौड़त जा दीदी। अरे कि मैं खड़ा होके देखत हँव। अउ तहूँ अभी निकल के देखे मोला एको नजर। नहीं देखे ना। त ये दे तो देख, देख तो डारे ना, का चिल्ला। इसमें बने नहीं लागे भाई, एक तो आप कैसे आदमी हस जी, तैं अपन दीदी जी जगह ला के हमर बेइज्जती करत हस। मैं इंसल्ट नहीं कर रही हूँ, आप खुद इंसल्ट कर रहे हो अपना, ठीक है? ले चल, ठीक है। खुश रह, खुश रह। अभी भाई के गुस्सा ला थूक देना रे। अरे तोर बने हार देकर बा गुस्सा में है। अच्छा, क्या कर गुस्सा? इसको तो मोर ऊपर हपचा जात हन ये। अब तो चुप ना वो। ए दे देखा, आए हैं तो लड़ाई। मन समझ जात हे। किससे गुस्सा हो? हवन गुस्सा। का कर क्यों गुस्सा हो आप मेरे से? मैं क्या की हूँ? अरे इधर देख के बात करो ना। किससे गुस्सा हो? आए हवन ओ दहले तोर दीदी जीजा घर के रोड रोड देख डारे हस, कैसे तेला खड़बड़हा। देखा कैसे इंसल्ट करत। अब तोर दीदी एती बाहर हे तो ओकर ऊपर चांग ले कूदत हस। तो मैं अपनी दीदी के पास नहीं जाऊंगी तो किसके पास जाऊंगी? अरे भैया, हमू ला तो संग में लाए हस, हमू तो आदमी चन। अरे तो अब वो अपना खटारा, वो क्या एरोप्लेन को पकड़े थे ना? अरे एरोप्लेन में ले आ जा रहता हो, खड़बड़ा रहा रहता। ए दे, ए दे। अरे ता चुप ना। अरे देख, जब दू झन लड़ाई करथे ना, हाँ। तो बीच में नहीं बोलना चाहिए। हाँ, देखना चाहिए। समझ नहीं है भाई। क्यों नहीं बोलेगी? मेरी दीदी है, वही तो, देखना, देखना चाहिए, नहीं बोलना चाहिए, कहा थी। अरे भाई के छोड़ा यार, छोड़, हटावा, मैं कुछ नहीं जानो। साढ़ू। ए सिम्मी, त बहिनी एती आ। चल, ए मन अपन अपन बातचीत करही। फालतू लोग को फालतू, ए मन के फालतू फालतू बात ला नहीं सुना हमन। चल भाई, चल, हमन चली। अब जा ना घर अंदर। चलो दीदी। अरे भाई, ये छोड़ ना यार, साढ़ू तहूँ निंदा सोझे रहो। अरे नहीं यार भैया, देख ना तैं दिमाग ला तो कर दे थोड़ा सी। एको ठी दिमाग हे ओकर, एतके कम उम्र में कैसे शादी कर दे हो यार, महू फंस गए। अरे तोर तो ओतके पान में गुजरत हे, मैं का स्थिति में गुजरत हँव, मैं जानत हँव। मैं ये नहीं समझ पात हँव गा, तोर घर दीदी ल देखथँव, मोर घर बाई ल देखथँव, एमन इतना डिफरेंस कैसे? भारी यार, तोर यहाँ के बाई भारी सुंदर हे, मोरो यहाँ के सुंदर सुंदर लगत हे। हवय, हवय, हवय। देख डारे, चाल गुन में पता चल गे भैया, ये अभी तोरे जाए त हमर पुछारी नहीं है। अउ तहूँ ओइच किसम के सारी आगे मोर दुआरी। अरे कैसे नहीं करबे रे, उसने छोटे सारी है। चल छोड़ हटा यार, त एक काम कर, हाँ, गदगदा जाही सही। अरे देसी है यार। रस्ता भर कहा था यार, मत नहीं, नहीं, ओमन दोनों बहिनी बिजी है, देसी है, मस्त मुर्गी और मस्त टंगड़ी वाला एक नंबर खावन और मस्त, मस्त भाई, बड़ दिन में आए भाई, मोर छोटे दुलरुआ, ठीक है, तो नहीं जानना यार। तो कति को लेके आ गए? अरे बाबू ला भेजे हँव। ऐसे? हाँ, लाते, लाते। तो चल तो हमन दू झन चल। कहाँ गए? आगे का कर? ये तो सब ले दे, 4 किलो मुर्गी लाए हँव। हाँ। अउ ये तो बियर लाए हँव। अच्छा। अउ ये तो पौवा लाए हँव। मैं एको पौवा नहीं पिए हँव बाबू, मैं थक गे रे। सुन ना, हाँ। एमा के एक ठन पौवा ल तैं ले ले। हाँ। पी लेबे। हाँ। अउ बाकी ले रहे दे। ये बियर ले ना। हाँ। आनंद रह, खुश रह दादा, बढ़िया, बढ़िया गा। एक नंबर। अउ समधी बढ़िया हे। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अउ समधी तो नहीं हे। तैं तो जानते हस, हाँ, हमन नहीं होए रहे ना, त एक काम करिए, ये दे तू दोनों साड़ू पीहा, हाँ, हाँ। अउ एक पौवा अउच ले लेवा, एक पौवा, एला तुमन ले लेवा, एला मैं पीहाँ बाबू। हाँ बाबू, हाँ। ठीक? हाँ। नाराज थोड़े होइहा। अरे नहीं गा, लेना, लेना त अपन, अउ सुन ना, हाँ। वो बहू मन मत जाने, नहीं तो तुमन ला लड़ डारही रे। नहीं जाने, नहीं जाने, नहीं जाने। महूँ जात हँव, ओधा में जाके पीहाँ। भारी जू छूटा किसम के मोर साढ़ू यार। रुक का तो तब बोले सर। ले, ले, ले। ले, ले जावा, जावा। हाँ, हाँ। जाओ, नहीं जाओ। हाँ जी, सुन तो। ले, एला ना, एला तैं एक काम कर। अउ का चीज रे लुको तो? अरे कुछ नहीं है, तैं एक काम कर, ये मटन है, बाबू लाए है। हाँ, हाँ। अउ एला ना बना देबे। हाँ। सट ले बना के आ, हाँ, अउ बना। जल्दी भूख लागत हे। हाँ, ले आओ, अब मैं आत हूँ, ले, ले, जा, जा। हाँ, हाँ। अरे सुन ना, हाँ? अरे इतनी नहीं जाने यार, आई लंग ले ना भाई, आई लंग बैठे हूँ, ओतका तक ले मस्त वो, अरे चिकन मटन तक बन जाही, फिर कहाँ जाबे? आई लंग मस्त खाऊं, बैठ। अरे भाई, इतना यार। तो कल, कल ही मन ला यार। अब गिलास ला लानबे। लाओ। अरे महामूर्ख मैं हरँव। हमर बाबू तक यार, अउ जादेच नशा हो जाथे यार, ओके यार। सियान मनखे गा, थोरकन पौवा मार के। हमर घर के बाबू हे ना, हाँ। कहूँ पिए हे, हाँ। त ओकर पुरखा जइसना बात नहीं जानत होही, तइसना बात ला बता देथे। त उसने तो मोरो घर के बाबू हे यार। ले जल्दी करी ना, त फेर आने वाला होही हो पूरा। ले। हाँ। अब बियरे मारेंगे साले ला, ये देला तो। नहीं, नहीं, एला मारे बाद मारबो ना, लास्ट में वाला यार। ना। ले चल। अरे दादा रे, शिकारी हे का भैया? हाव, जौहर बने। ले ले जल्दी जल्दी, हमर बाबू तक ना आतेच होही यार। ना, बहुत नशा होत हे भाई। हो जाएगी। हट! ठीक है ना? सामने में मत आबे। देखे। खून देहूँ अभी। अरे बाबू। हाँ बाबू। भारी मस्त बनाए हे रे बाबू। अरे महू ला देवा ना रे, एको पौवा अउ रे। दे तो हन गा। नहीं, नहीं होइस बाबू, अउ दे दे, अउ दे दे। एक पौवा अउ दे दे, ओतका ले तुमन मस्त पिया। दे। दे दे बाबू रे, दे दे, नहीं होय, मन नहीं होय, भले ऐसे, ऐसे कर। लेगा। हाँ। हाँ, शाबाश बच्चा। शाबाश। सुन, सुन। अले ले। ए हा कुकरी के जांग हे। जांग हे? हाँ। चल भैया, हो गे ना तुमन के? हाँ, हो गे बाबू। अउ चाहिए? नहीं, नहीं बाबू, नहीं। साढ़ू, आओ। अच्छा, मैं जाता हूँ। अरे, अभी तो बाकी है यार। हाँ, ले ले। ले बाबू। हाँ, जाता हूँ मैं। हाँ। हाँ। हमर आऊ लगे ना। हमन चल देबो। लेवा, लेवा ना, मार ना। अउ बता, भाने नशा धरथे भाई। अभी कहाँ हुआ है यार, कहूँ है? अब मैं नहीं लूँ भाई, तोरे चे। वाह। वाह साढ़ू भैया, वाह, वाह। तैं ना मोर मन ला एकदम तृप्त कर। हैं? का चीज लगता है भाई? भारी व्यवस्था है यार तोरे। है ना? अति व्यवस्था। हाँ, हाँ। सुन ना, कभू हमर यहाँ पहुँच, कभी फेर देख व्यवस्था ला। हाँ। हाँ। चिपुर है यार। हैं? ए साले अनिंदा खवाई करा तार भारी। अब पियाई। बस। काय साढ़ू? बस। ज्यादा मुर्गी ला नहीं खा जाए यार। मुर्गी के काटे जानथस ना। बस। ए दादा। हाँ वो। सुन तो। हमर सारी कहाँ है? मार गया, कहाँ तेरी होश रही है, एकदम बुला तो, बुला ना। फूल पी है का? अरे नहीं पिलाऊं वो, बुला तो। तो बुला। तो बेहोश हो गई। My God. अच्छा, सुन तो वो, तो डौका इसने करथे का वो? एक सेकंड जी हो, इनको तो मैं बताती हूँ। ओए, उठो। अरे हो गए भैया, मोर हो गए, फुल उठो। हो गया। भैया नहीं, तुम्हारी बीवी है, उठो। हैं? उठो, उठो, उठो। अच्छा खा ले ना। उठो। अजी, जी, आप यही करने आए हो? इसीलिए हम लोग को बुलाए हो आप? नहीं, प्यार से वो बुलाए हो के बढ़िया रहो, ये नहीं आते के, अबे तो दारू पी के उलंडे नहीं, तैसे में का गए हो? हे भगवान। अरे कुछ बोलबे? भैया मोर हो गए भैया। आय? हो गए तो कभी हमार गाँव आ। ये बोले थे कि ये बोले थे, बताओ, दोनों में से कौन लेके आया है? बाबू। तोर जीजा मंगाइस होही, अउ का मंगाइस होही। हाँ जीजू, आप मंगाए हो। अब जीजू। ज्यादा मात भी हाँ एकदम। अरे बोल ना बे। ये क्या बोलेंगे? उठो, चलो हम लोग घर जाएंगे, उठो। यही सब करने के लिए आए हैं? बाबा। चुप रहो। अच्छा सुन, बतात हूँ। मैं ना, मैं, ये सुन ना, वो सारी मैं लेगत हूँ, मैं साड़ू ले मैं लेगत हूँ। अरे पहले खुद को तो संभाल लो, फिर इनको संभालना। ओ बेला, बेला संभाला पहले। अरे। बच्चे को जब खावा। तुमन एला, एला हो जात करिया। साड़ू, उठ, उठ यार। उठ, उठ, उठ। अरे उठ ना रे। अरे उठ ना बे। अबे गिरात ले, गिरात ले। सीधा घर पे। उठ जा, उठ जा भाई। ए, सुन ना वो सारी गोड़ लगा। छोड़ो, मैं इसको ले जाऊंगी। उठो, उठो ना, उठो। चलो। अरे जीजू, हेल्प करो मेरी, आओ। चावल उठावा, खुद रहे बोले, चल। कहाँ से उठाई? रुक, चल। जीजू। ए, बाहरी उहरी तक मन बंधाए नहीं का, पूरा छरिया आ गए हैं। गुड्डू, ए गुड्डू, आ तो बेटा। अरे, ये आँखी में कचरा पड़ गया। बैठ। अब तिहार ह लकठिया गे, एक हफ्ता बाचे हे, तो सब रिश्तेदार सगा पहुना मन ला नेवता नहीं दे देते गा? का तिहार हे गा? ओ, हमर तिहार आथे एक ठा। बिदर? बिदर ह। हाँ। तो वही मा नेवता दे देते, तोर सारी उरी, तोर साढ़ू मन ला, अउ सब एती बरन सब अउ हे तेन मन ला। अरे, का ओमन ला नेवता दे? तो अभी सब तो जाके आए ना, हमन ला ओमन देख डारे, ओमन ला हमन देख डारे। ये तिहार हे ना गा, हमर गा बहुत बड़े गा हे गा। हाँ, वो घुमाई फिराई हे तोल गे छे, तो सब ला नेवता दे देते। कौन सा फेस्टिवल? की बला रहे हैं? ये तो तिहार हे ना बिदर, 8 दिन बाचे हे। बिदर? What is Bidar? एक ठा हमार छत्तीसगढ़ के बहुत बड़े तिहार हे। हाँ। अरे तिहार में वो गौजल्ला पूजा होथे, मतलब बकरा वकरा ठाकुर देव में कटथे। हाँ। हाँ। मतलब, हाँ, तो फिर मेरी दीदी लोग को भी बुला लो ना। नहीं, ओहिच ला तो कहत हँव, सब ला नेवता दे देबे कहिके। ठीक है भाई, अभी ते जाके आए नानू, मला का नेवता दे हम लोग उनके घर में गए थे, अब वो लोग हमारे घर में आएंगे। मेरी दीदी लोग को भी बुला लो ना। ले, ले, चल, ठीक है, वही मला फोन कर लेता। हाँ, फोन कर देना तैं। हाँ, मेरी दीदी को फोन कर और सबो झन ला ऐसे फोन कर करके कह दे। हेलो। हाँ, तो तोरे दीदी 20 तारीख के कुछ बता देबे ना, तिहार। हेलो, हाँ दीदी, अरे हम लोग के घर में पता नहीं कौन सा फेस्टिवल सेलिब्रेट कर रहे हैं, तो आप लोग आना। त कहाँ ले ला तैं खोजे करे, एकदम अंग्रेजी टाइप के ला दे मोर बर यार। अरे मैं कहे हूँ, अब मोर बेटा ह थोड़ा करिया हे, बहू ला गोरिया, गोरी लाहूँ ना, तो हमार मतलब कुल खूटा बढ़िया गोरी गोरी हो जाही। पक्का कलर हे। हाँ, ओकरो पक्का कलर हे गा। लइका होही तेन थोड़ा गोरिया गोरिया होही, ज्यादा खोजे नहीं लागही, बेटी होही चाहे बेटा होही। तेकर सेती मैं कहे चल भाई, अब का हे, बराबरी के रहिसे समधी मन। तो कर दे ना, रिक करत हूँ, खड़ा होके हमला देखत हे, जा न भाई, चाय वाय बना। चुप रहो तुम, दिन भर बस खाने पीने, खाने पीने। I don't live for that, your other का। Shut up, shut up your mouth. जान दे दादा। ठीक है, तो मतलब कर दे फोन। हाँ, फोन उन कर दे। कर डारे हूँ। कर डारे ना? हाँ। अउ एती ल कहत हँव गा, वो तो तोर सारी मन ला करे ना। पड़ोसी मन ला जाके दे दे भाई, हाँ। कहीं नहीं, कम नहीं जात रहा। नहीं तो पड़ोसी ल मैं कह दे, हाँ, ठीक है। ले तो, ले जा देख। थोड़ा रमेश के घर में, ठीक है? हाँ, हाँ। पहले का बना, बहरी टूट गया? नहीं, बहरी ये दे ढीला हो गई से, तो वही ले बांधत उंधत रहे हँव। बेरा तक हो गे साले ला। अब मोर साढ़ू के घर बिदर हे यार, जल्दी जा रहे थे। अजी, अरे सुन तो, अरे चल ना भगवान, तैं अभी तक कुछ खाना। अरे नहीं खाओ ना। काल के मुर्गा बचे ओला तो खा लेवा। अरे रहे दे ना, वो बासी हो गे। ए भगवान। अरे वहाँ जाबो, इहाँ मैं खा लूँ। तुरंत नहीं रे, तोला खाए बर उहाँ जइहा ता। अरे इहाँ खा लूँ तो पेट ह टुमटुम ले भरे रही। वहाँ जाबो ना। दारू पियत नहीं बने। लो चलो, मैं आज झोला लेके आऊँ। अरे जल्दी, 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 जल्दी। जल्दी छोके है कम। जल्दी जा। अरे पूरा पेट में इनका गुड़गुड़ गुड़गुड़ करत हे, जल्दी। बोकरा एक तो मटन रांधे हुई मोर साढ़ू। चला। चली। चला, चप्पलो नहीं पहिरा थे, चला। चला, का खोजत हस, गंवा डारे हो कहूँ, ले। ले, चला। तो बाबू, हाँ। अब वो नेवता दे हे तोर साढ़ू मन ला तो अभी नहीं दिखत हे। अरे मन तो कतका बेले अगोरी यार पापा। वही तो कहत हूँ। तो मैं कहता हूँ कि वो लाए रहे तेला जमा लेतेन, उकर आवत ले थोड़ बहुत। मैं जाके मार के आ गे हँव, बुरा मत मानबे। तेला तैं अपन मानत रहबे। अउ सुन ना जी, ओ अंग्रेजन, एती ला, लाग दे तो ला दे। ये लो। ले गा। अब तोर दीदी अउ जीजा मन तो नहीं आथे, तब हमन का करी? हमन तो भीड़ आथन खाए बर। तो खाने लग गए, मेरे दीदी जीजू का वेट नहीं करोगे? अब बहुत टाइम हो गे बहू। हाँ, तो अपन खात अब नहीं आथे तो का करी, पेट में चूहा तको कूदत हे। अउ थोड़ा सा खेती किसानी में हो, हाथ गोड़ा थोड़ा ना, वो अरे ले ना भाई, करा दे। ओती तेती के बात ले, जाओ खाना उना के देखाओ। जा भाई जा। ज्यादा के अगुराई होना घलुक टेंशन हे गा। अइसने पहुना होना चाहिए यार, पूरा दिन ह नाक गे तो पहुना आए हे। बड़ा कड़ा हे गा, इहें के का देहा, छेरका बांधे का का तिहा के? एला तेल मंगा। अरे बाप रे, तुरंत माथा में चढ़ गे। अरे जल्दी चल ना वो। चला ना, काबर भड़कत हस, मोर बहिनी हाथ पकड़े। अरे ओला नहीं कहत हँव मैं। तो फिर काबर जल्दी कहत हस? भूख के मारे पोटा निमका पाँव तो पाँव तुरंत आने खाए हैं, तुरंत खाई बनी दे दे जी। जा। चल ना, चल ना, काट ले। ले, चला। मुर्गी रांधे, चल, चल, चल। हाँ, ले, चला। साढ़ू, ए साढ़ू। जल्दी चल ना वो। पेट का पूरा भूख मन का। भूख के प्यास से एकदम भर रहा है। अरे साढ़ू। अरे, अरे। अरे एक नंबर, चला, बढ़िया, बढ़िया। पा लगी। हाँ, बड़ा थोड़ा। असिमी का है? ए, अजी, तोर दीदी आ गे वो। अरे, मेरी दीदी आ गई, मेरी दीदी आ गई। कैसे आदमी है? उड़े रहे सिमी। आई कस मया। ओहू गांव देखात रहिस। बढ़िया हे, तोरो गांव में। दिमाग खराब हो गे बहिनी, तुंहर गांव के अतका दूर लो, बस उतरे हन, रेंगत रेंगत पूरा आए हो सही। ले, ले, बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ, बैठ। अंदर लेके जा जी दीदी ला। बैठ, बैठ, बैठ। ये कैसे यार? बैठ, बैठ, बैठ। अरे जानथस तो आज बिदर हे यार, तहूँ बिदर वाला ला आज। अरे, पासवान बढ़िया, बढ़िया। पानी वानी ला ना जी, एको गिलास जी। हाँ, हाँ, लाई हूँ। मुर्गा कोन ती? हाँ, सब मिलही, सब। हाँ? देखत हस बाबू के नींद आती, नींद देखा। सियान आदमी। मोरो पेट ह ना आज ना गुरगुर गुरगुर करत हे साढ़ू। ज्यादा खा दे हे का घर में? अब का तोला बताओं यार, कि एको दाना खा नहीं हो साले ले, भूख मारे पोटा। जीजा जी, पानी। ए, हाँ। पानी ला पिया पिया के पेट ला भर दे का यार? अरे, पीने ला मन पे सालो। बैठ, बैठ, बैठ। सुना था जी, खाना वाना लेके आ तो जल्दी से, ही कर खा लेते। अरे वो सॉरी, सॉरी, इधर। एती कहाँ जाही, इधर रंधौनी खोली वो। ले क्या? कैसे एकदम जोजली हे यार, तोर सारी हे यार, मैं कहाँ कहाँ फंसा दे हमला गऊ के। जीजू, आपका फेवरेट खाना। ये है बहुत बढ़िया। ठीक है, मैं दीदी को देख रही हूँ, ठीक है, खाओ खाना। जीजू, अच्छे से खाना, ठीक है? साढ़ू, तैं तो नहीं, तैं अपन तोर बर साढ़ू। अरे यार, मैं ना, तुम कहे हो ना, तुम लेट कर दे यार, आए मत, अब देखत हस ददा हमर सुतत हे, महूँ वही कहिस खा ले रे, खा ले कहिके, त मैं खा पारे यार। ते तो तुमन आए, लेव ना, संझा के ला खाबो एके संग। ले, ले, लेव, लेव, खावा। बहुत क्वालिटी वाला हे साढ़ू, सब्जी हे। क्वालिटी वाला हे जी। त खाओ। ए, अब तक नेवता देव, फेर कतका कन फोन में कहे नेवता, कइसे बोल, खा ना यार। साले ला निमगा मुर्गी काटो कहिके करिस, टमाटर के चटनी में खवा दे साले। मोर घर में आथे त कतका मैं एकर सेवा करथों मैं। लालच करना बहुत खराब हे यार। साले ला देखत हस, एके तो पूरा फुल हो गे, दारू तक ला नहीं पूछत हे यार। एक कुकरी के भरोसा में साले चटनी खवात हे, बिदर के नेवता दे के चटनी में खवात हे। अउ मैं घर में ना अच्छा अच्छा सब्जी बांचे रहिस, झोरे झोर ओला छोड़ के साले ला इहाँ हो, चटनी मिलत हे। चल खा ले, तो भूख तो लागत। साले मन अपन खा पी के रेडी हो गे, चटनी में खवा दे। खावा भैया, खावा, खावा। खा दो यार। अरे, ऐसे कर बाबू, बोला ना। खाथे भैया। टमाटर चटनी में खा दो, तब तो साले मन खाए नहीं दे यार। आओ भैया, गली में बैठथन। बैठ ना गा। ना? अरे बैठ ना, बैठ ना। अरे पर बैठ ना यार। भैया बैठ ना गा। सिकुन। ले लो यार। हाँ, देख लो भैया। अरे नानू। बिदर मनाए ला आए हवय तोर साड़ू ह। का खवाए आज गा? कैसे भैया, तोर साड़ू तोला का खवाइस, कुकरी की बोकरा? अरे ओकरे नंग नहीं पूछता यार, वो नेवता दे साले ला। वो ना पूछा था साहब, कुकरी बोकरा साले ला यार छोड़ के आके ये खाए टमाटर चटनी। गुड्डू भैया तो रंग में हवय। तो काबर नहीं रही यार, साले ला पूरा अपन दारू पी लिस हे। मोर घर जाथे तो कुकरी मुर्गा हर चीज ला खवाथों, हैं, अउ एकर घर में आथों तो कुछ नहीं है। कैसे का बात करथा यार भैया, कैसे नहीं खवाए हो यार? टमाटर चटनी में खवाए, तैं ना आए बार मत बोल, बता देथों, मोर ना गुस्सा सन्ना जाही, हाँ। मुर्गा नहीं दिस का तुमन ला? कहाँ दे हे यार टमाटर चटनी, तहीं तो मंगवाए। मुर्गा ला पूरा खा डारिस यार ए मन यार। अरे यार, तुम्हरे बिहना बेरा तुमन मोला दुकान में देखे ना, कुकरा लेवत, बताए हों कि भैया आने वाले हैं कहिके। तो मुर्गा कहाँ गइस? अब तैं नहीं आए समय में, हम खा डारे। अब मैं ना 1 मिनट नहीं रुकों साले ला। मुर्गा खाइस अपन, दारू पीस अपन, अब नाम मोर होथे साले ला, इसने नेवता दे यार। आय, अब मैं भाई, समय में आथे तो आदमी पाथे यार। सब घर के बात है। तोला जानना चाहिए, मेहमान आए यार। आय, मुर्गा दारू ओकर बचा रखो, कैसे भाई? आय, 1 मिनट नहीं, अजी, अरे, हाँ, का हो? अरे सुन ना वो। चल, चल अभी चल, जा झोला ला। अरे हमन 1 मिनट नहीं रुकन अभी यहाँ, जा झोला ला। ले वन भैया, ले। अरे मैं नहीं रुकों, मोला बिदर के नेवता दिस हे, हाँ। मुर्गी दारू। मोर घर में जाथे त कतका अच्छा खवाथों, पियाथों। हाँ। अउ यहाँ आथों, साले टमाटर के चटनी में खवाए हो। अरे मैं नहीं, मैं एक जाते ओला ला। ओला, अरे मैं कुछ नहीं सुनों वो मोर सारी। मैं कुछ, अतः ओला ला, झोला ला। झोला जल्दी ला, मैं 1 मिनट नहीं रुकों साले ला मैं अब। ला जल्दी ला। चल। चल भैया, चल। दीदी। अरे, हमन नहीं सुनन हमन। चल। दीदी, जीजू। अरे जाए दे ना यार, वो मान ला यार। चुप करो तुम, तुम्हारे वजह से वो लोग चले गए। जब वो मतलब 2 दिन पहले नेवता दे हन कि वो दिन बिदर हे, अइहा कहिके, तो मन आथे कतका बेर, संझा बेर त काला पाही। अरे, उनके घर में गए थे तो वो गरम गरम तुमको चिकन विकन क्या क्या खिलाए थे। बाबू मोला सब चिकन उकन ला दे दे रहे का? हाँ, तुम ही लोग को तो दी थी और ला। अउ अपन जीजा भाटो बर मत रख। तुम ही लोग वो तो गए हे बिदर में चटनी हो जात ला खा के मोर जंगा के बलाही अपन घर में। पाबो ओकर घर के मान मर्यादा ला, बड़ाई ला। तुम्हारे वजह से हुआ है, तुम अकेले खा लिए सबको बैठ के, तुम और पापा तुम्हारे। मेरे दीदी जीजू चले गए यार, तुम भी घर में मत आना, समझे? तुम्हारे लिए भी नो एंट्री, वो लोग गए हैं ना, तुम भी मत आना। अरे जा ना यार। हाँ, मत आना। कच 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 करत रही भाई, सब डहर ले दिमाग हमर खराब हे। चल रे भाई, हमू मन का करबे। तुमन बेटा पूरे लड़वा दे हरे।